জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় বন্ধুরা, আমার সিআর ক্রিয়েশন চ্যানেলে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগত। তো বন্ধুরা, আপনারা সবাই কেমন আছেন? আশা করছি ভগবান সূর্যদেবের কৃপায় আপনারা সকলে মঙ্গল ও কৌশলে আছেন। তো বন্ধুরা, আজকে হচ্ছে রবিবার, আর আজকের দিনে ভগবান সূর্যদেবের এই একটি মন্ত্র, যে মন্ত্রটি শ্রবণ করলে জীবনের সকল বাধা বিপত্তি দূরে যায় এবং জীবনে আসে সুখ ও শান্তি এবং সমৃদ্ধি। জীবনে উন্নতির পথ প্রশস্ত হয়, জীবনের চতুর্দিক দিয়ে আসে সাফল্য। তো বন্ধুরা, এমন একটি দিব্য অলৌকিক মন্ত্র আপনারা এবং আমি নিজেও কখনো মিস করব না। আজকের দিনে এই মন্ত্রটি আমরা সকলে মিলে 108 বার জপ করে নিব। এই মন্ত্রটি 108 বার জপ করলে চারপাশ থেকে সমস্ত ধরনের নেগেটিভিটি দূরে যায়, আসে শুধু পজিটিভিটি। সকল দিক দিয়ে আসে উন্নতি, আসে সাফল্য, মান সম্মান বাড়ে, জীবনের সব দিক দিয়ে সাকসেসে পৌঁছা যায়। বন্ধুরা, আপনিও কি জীবনে অনেক সমস্যায় ভুগছেন? জীবনে কোনো কিছুতেই কিছু হচ্ছে না, জীবনের সমস্যা ছাড়ছে না, সকল দিক দিয়ে বিপদে আছেন, সমস্যায় আছেন? তাহলে আসুন, আজকের এই মন্ত্রটি শুধুমাত্র আপনার জন্য। এই মন্ত্রটি মন থেকে 108 বার জপ করলে আপনার জীবনের সকল সমস্যা আশা করি দূর হবে। কারণ এই মন্ত্রটি এতটাই শক্তিশালী, যে শুনেছে তারই সফল হয়েছে, যে শুনেছে সেই সাফল্য হয়েছে, জীবনে সকল দিক দিয়ে উন্নতি লাভ করেছে, প্রচুর টাকা পয়সা ইনকাম করেছে। তো আসুন, আজকে আমরা সবাই মিলে এই মন্ত্রটি 108 বার জপ করি বা শ্রবণ করি। তবে অবশ্যই এই মন্ত্রটি মন থেকে 108 বার জপ করতে হবে বা শ্রবণ করতে হবে। অবিশ্বাস্য মন নিয়ে কখনো ভুল করেও এই মন্ত্রটি শুনবেন না, না হলে কিন্তু হিতে বিপরীত হয়ে যাবে। তো বন্ধুরা, আসুন আজকে আর দেরি না করে আমরা সবাই মিলে ভগবান সূর্যনারায়ণের এই দিব্য অলৌকিক মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করে নেই। জয় সূর্যনারায়ণের জয়। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদূতিম দন্তারিং শরবপাপং প্রণতস্মি দিবাকরম।
ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शर्वपापं
प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिं सर्वपापनं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं
दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं
কাশ্যপীং মহাদুতিম দন্তারিং শরবপাপমং প্রণতস্মি দিবাকরম। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्।
ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं
प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रण